जय जोहार। भैया, आप मन के एक अवइया फिल्म हवे, बलि। हमर मितान चैनल के सब्बो व्यूअर मन ला राम राम, जय जोहार। मैं आप मन के अपना लक्षित झांझी, अउ आप मन के मया दुलार अउ आशीर्वाद मोला बहुत मिले हे आज तक, चाहे वो छइयां भुइयां 3 हो गे, चाहे मया दे दे मयारू 2 हो गे। तो वैसने एक ठन अउ बहुत ही जबरदस्त फिल्म अउ नॉर्मल पैटर्न से बहुत हट के फिल्म आप मन के बीच में लात हों, जेकर नाम है बलि। हॉरर है, सस्पेंस है, थ्रिलर है, रोमांस थोड़कुन थोड़कुन है, फैमिली ड्रामा थोड़कुन थोड़कुन है, अउ माइथोलॉजी घलो है। तो जो हमर हिस्ट्री है, जो हमर इतिहास है, अउ जो मैजिकल एलिमेंट है इंडियन कल्चर में, वो सब आप ला ये फिल्म में देखे बर मिलही। तो भैया, एमा हमन शूटिंग में देखेन कि कृष्ण अवतार में भी आप मन एमा हाँ, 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 हाँ। थोड़ा सा ओकर बारे में। मैं पर्सनली बोलूँ तो मैं इमोशनली बहुत इन्वेस्टेड हूँ ये फिल्म में, काबर कि मैं खुद कृष्ण जी के भक्त हवं। अउ ये तो मोर सौभाग्य है, वो ओखर आशीर्वाद है कि वो जो 100% है हमर कृष्ण जी है, ओखर 1% के डिपिक्शन मोला ये फिल्म में करे के मौका मिले है। तो मैं तो ये बहुत बड़े आशीर्वाद मानता हूँ अपन बर। अउ बहुत खूबसूरत तरीके से ओला दर्शाए गए है फिल्म में। अउ ट्रेलर अगर आप मन अभी तक नहीं देखे हो तो आकृति फिल्म हाउस यूट्यूब चैनल में ट्रेलर आ चुके हैं, टीजर आ चुके हैं, गाना मन आ चुके हैं। आप मन के अतका मया दुलार मिले है, मिलियन मिलियन पार चल दे है, तीन तीन गाना मिलियन पार चल दे है। गुदुम बाजा, गोरी बरसात अवैया है, अउ एक ठन अउ गाना है जो मिलियन पार, डोंगा पार। तो तीन तीन गाना मिलियन पार चल दे है। तो उम्मीद करथों जैसे गाना मन ला आप मन के मया दुलार मिले है, टीजर ट्रेलर मन ला आप मन के मया दुलार मिले है, फिल्म ला घलो आप मन के मया दुलार मिलही। भैया, एक चीज अउ दिखल एमा फिल्म में, तीन झन हीरो हे अउ एक झन हीरोइन, का राज हवे वो? ये राज के खुलासा तो थिएटर में ही होही। बाकी मैं हवं, विशाल भाई हवे, अनुराग भाई हवे। अनुराग भाई हा सिंगिंग करत रहिस हे आज तक, अब बड़ा पर्दा में पहली बार उतरे हे अउ बहुत ही गजब के कलाकार है। जो बलि हमर फिल्म के नाम है, तो बलि के किरदार हा अनुराग भाई हा करे हे अउ बहुत ही खौफनाक, खतरनाक वाले किरदार करे हे। तो जो कृष्ण अवतार है अउ जो बलि अवतार है, ओखर भिड़ंत आप मन ला ये फिल्म में देखे बर मिलही अउ मस्त पोर्ट्रेयल होए है, देखे बर जरूर आहू। भैया, दर्शक मन ले का कहना चाहू 19 जून बर? संगवारी हो, 19 जून को मोर एक ठन अउ फिल्म आत है आप मन के बीच, जेकर नाम है बलि। आप मन के बहुत मया दुलार मिले है अभी तक मोला थिएटर में, चाहे वो छइयां भुइयां 3 हो, चाहे वो मया दे दे मयारू 2 हो, चाहे मोर अभी तक के बाकी फिल्म हो। तो उम्मीद करथों बलि में घलो आप मन ला, आप मन के वो मया दुलार अउ आशीर्वाद मिलही। अउ मोला, विशाल भाई ला बहुत कमेंट अउ मैसेज आथे कि भैया, फैमिली ड्रामा ले अलग हट के कुछ लाओ, लव स्टोरी ले अलग हट के कुछ लाओ। तो जो बलि फिल्म है, अब होही डर के शुरुआत, तो नाम से ही समझ जाओ, लव स्टोरी वव स्टोरी से तो बहुत अलग फिल्म है, कुछ अलग ही दिशा में गए है फिल्म। हमर पूरा टीम, जो बलि के पूरा टीम है, निर्देशक गंगा सागर पंडा जी हो गए, हमर निर्माता दीपक जायसवाल जी हो गए, हमन कलाकार मन हो गए, आप मन के बीच कुछ एकदम यूनिक लाए के कोशिश करे हन। तो एक बार देखे बर जरूर आहू थिएटर में, ओखर बाद जरूर अपन ओपिनियन दुहू वो फिल्म ला।